सबक नंबर 3 हरूफ मुरक्कबात। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़ाफ़ अलिफ लाम रा जीम लाम गैन या अलिफ वाव क़ाफ़ ऐन बा लाम गैन नून फा सीन खा लाम ता काफ ता बा गैन ضاد बा नून मीम वाव ता ता जीम रा या अलिफ गैन नून या ता ऐन बा दाल अलिफ ज़ा लाम मीम ता रा फा काफ ऐन नून दाल हा रा अलिफ ता हा अलिफ सा या मीम काफ नून ता मीम अलिफ फा अलिफ काफ या क़ाफ़ ज़ाद या ऐन ज़ाल अलिफ बा बा सीन बा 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 हा या जीम गैन शीन अलिफ वाव ता बा गैन अलिफ फा लाम वाव अलिफ या अलिफ या मीम या सा अलिफ क़ाफ़ या ऐन लाम मीम नून शीन फा अलिफ ऐन ता अलिफ صاد لام ألف حاء ألف نون قاف ألف تاء لام تاء شين ألف باء ها تا قاف ألف تا لام ميم با را كاف ألف ميم
قاف ألف عين دال ألف ضاد عين ألف فاء ألف ألف صاد ألف باء كاف ميم ألف ياء ميم ألف نون ألف باء جيم هاء ألف لام تاء باء فاء ألف حاء شين تاء باء هاء تاء ألف نون ألف